जय धर्मे। इन्ना नम्है कुँड़ुख़ समाज नू ओन्टा एन संदेश चिआ बेद्दालदन। इन्ना नमा एन्देरगे इन्ना तितर बितर मंजका रअदत, अदिगही बारे नू एन थोड़ा सा दू कत्था तेंगा बेद्दालदन। इन्ना नम्है सरना समाज नू जे भी इन्ना आगे तरते जे गलती मनते बरआ लगी, आ गलतीन इन्ना सुधार नना गे इन्ना नमा गे आगे तरा बरआलदस नम्है चितरंजन भाईस। ते एन थोड़ा सा नम्है जे एड़ो बड़ो मंजका ता अदिगही बारे नू थोड़ा सा एन कत्था तेंगा बेद्दालदन। तो इन्ना जे नमा आपस नू जे नम्है झगड़ा झाटी मनी, अदी एन्देरगे मनी, अदिन तेंगा बेद्दालदन। इन्ना नमा गे किसी तरह की किसी नेखा एड़पा नू जैसे इन्द्रिम बीमारी गुट्ठी मनी काली, तो असन नमा गे एन्देर नन्दत कि नमा भगतर गे एड़पा चइल कादत। भगतर गे एड़पा कालर की नमा गे भगतस की कत्था जे बअदस अदिन नमा मेन्दत। और आस जैसन जैसन बअदस वैसन नमा गे नना गे तैयार मंदत कादत। तो इन्ना भगतर नमन इन्ना लड़तार की नमन इन्ना होरमारिन ओन्टा ओन्टा ननर की इन्ना बिखराचर चिच्चर। तो इन्ना से ले भगतर की इन्ना जा दिन अख़ना रई कि भगतर इन्ना एन्देर नमन ननर की इन्ना बिगड़ाचर, अदिन नमा गे इन्ना जानकारी होना रई और इन्ना होरमर गे इन्ना अख़ना की जरूरी हिको। तो इन्ना जैसे नेम नमा भगतर गे एड़पा जे कादत, तो इन्ना भगतर तीखिल लेले जब कादत तो तीखिलन असन उइतअनर और उकर बाद नर तम्है ओन्टा अतख़ा नू आर अपन डलियन एरना शुरू नन्नर। अन्ते ले बअनर कि भाई निंग्है एड़पा नू चोरी हिरी मंजा या तो बीमारी मंजा या तो एन्ने नुकसान मंजा बअर की आर नमन बअनर। तो नमा असन नमा भगतर गने मान बोलअर की नमा आस जे बअदस अदिन नमा मेन्ते कादत, हाँ मइय्याँ हाँ मिलवाते कादत। तो आर नम्है जब हुरमी चीजन अख़नर कानर कि भाई इसिन एकासे गुमराह ननोन कि ईस नम्है कत्था, एंग्है कत्थन मेनोस बअर की आस अपन पहाड़न आस पढ़आ एरदस। तो नमा आस की कत्थन मेन्ते मेन्ते कादत और बअदस कि अगर मइले नम्है एड़पन बीमारी ता आस बअदस कि अगर निंग्है एड़पन एन्ने एन्ने नुकसान मनो वाला रई, से नीन एन्ने नना, महले निंग्है एड़पन नुकसान मनो कालो बअर की नमा तेंगदस चिदस तो नमा हड़बड़आ एरदत। तो अन्नेम नमन इन्ना गुमराह नंजका रअनर भगतर। तो नमा फिर बअदत भगतासिन कि भगत तब होले एकासे ननोम जे एंग्है एड़पा शांति मनो। तो भगतस आस बअदस कि एन्ने एन्ने लग्गो मइय्याँ, या तो बाबू एन्ने लग्गो निंग्है, ओन्टा बकरा लग्गो, ओन्टा एड़ा लग्गो, यानी ई ख़ेर लग्गो, रंगुआ, परछा, करिया, एन्ने लंदर फंदर तेंगदन चिनर, परेवा लग्गो, तेंदरा लग्गो बाबा। तो अदिन आस बअदस तो नमा बअदस कि भाई अदिन ओन्टा पर्ची कमअर की चिचा होलेम ख़ेंदर के अन्ती जोगाड़ ननोम बअर की। तो एवंदा गूटी उल्ला नू ओन्द्रोम होले बअदस आस कि अमावस्या पूर्णिमा नू नीम लेके बरा। तो आस निस्करी ननोन चिओन अन्ते निम्है हुरमिन काट पीट ननोन चिओन, निम्है एड़पा शक्ति मनो कालो, निंग्है एड़पा नू फिर घुइर के कालो, निंग्है एड़पन ने हूँ एन्देर नना पोल्लोर बअर की आस बअदस तो नमा हड़बड़दत और फिर बअदस कि ठीक रई एम जल्दी ननोन चिओम। तो नमा ख़ल्ले उखड़िन बीसर की या तो इन्द्रिम ननर की नमा गे उपाय नन्दत दरा जोगाड़ ननर की आस गुसी चीजन नमा गे जोगाड़ ननर की आस गुसन अंड़सतादत। अंड़सताचका के बाद आस नम्है सामने आस एन्देर नन्दस कि मनी बकरन चरहबालदस, ख़ेरन चरहबालदस, आस खंडदस एन्देरन हूँ मला। आस हुरमिन खाली चरहबार का मते कादस। ओकर बाद आस नम्है ख़ेक्खा गने आस हुरमी हरदी गुट्ठिन खंडतोस, टीका गुट्ठिन नन्तोस, ओन्टा कथपुतरी कमोचोस, ओकर बाद बअदस कि इन्ना कलाई नीन इन्ना डाइन, इन्ना निंग्है नामे गने इन्ना टीका सिन्दुर ननालदन, हरदी खंडालदन, कुइला ननालदन बअर की आस नमन पढ़ाबादस, ओकर बाद आस नम्है ख़ेक्खा गने हरदिन खंडतार के आसिन, आस बअदस कि इन्ना तीन सिमानी बिदा नना चिआ, इन्ना ती ईस गे एड़पन इन्ना एकदम परेशान अमके नन्ना, ईस गे एड़पन इन्ना ती चइल काला किर्रर के बरत निंग्है ख़न्ने कुक्कु चोड़ो कालो, ख़ेड्डे लंगड़ा मनो कालो, एन्ने टाइप के आस नमन मेंदरता चिदत। नमा गे सुपड़ सुपड़ भगवान ती बेसी नमा गे आसिन मनदत कि आस की कत्थन मेन्दत और नमा बअदत कि मला सुपड़ भगतस ननालदस। अन्ते ले जब आस नन्दस चिदस, नमा एड़पा बरदत, तो आद एरा भगवान मने सरना आयो, चाला आयो, धर्मेस बाबासिन ती कोहा भगतर मलनर। आद एरा इन्ना अपन चीजन अख़आ कि नाम एन्देर गलती ननालदत जे इन्ना एड़पन इन्ना दुख और सुख मल ख़क्खरा लगी, सुख मल ख़क्खरा लगी, इन्ना दुख ख़क्खरा लगी। तो इन्ना नमा खुद नमा अपने आप नू नमा पूजा पाठ मल नन्दत, धर्मेसिन याद मल नन्दत, तो भाई इन्ना दुख और सुख होरमर के पीछे लग्गी रई। इन्ना दुख और सुख इन्ना होरमर के रई पीछे, से ले कभी सुख तो कभी दुख मनो दिम। लेकिन इन्ना दुख बरई होले नमा गे एन्देर नन्दत, भगत एड़पा कादत और भगतस कत्थन मेनर की इन्ना आपस नू नमा लड़ालदत। और जब सुख ख़क्खरई होले दुनिया नमा मददत कादत। एकसन मनी सरना आयो रई, एकसन धर्मेस बाबा रअदस, एकसन भगवान एन्दरन बलदत नमा। अबरी ओनर के एकदम, ओनर के टर रअदत एकदम, "अरे हाँ, कौन रे?" बअदत। जब दुख बरई होले बअदत, "हाँ, इन्ना फलनिद नस्सा, इन्ना डाइन हेको, गुचा लवा, ओनर के अंदिर वो एकाले दिन लवा काले।" तो एहे सब चीज नू नमा इन्ना भगतर कत्थन मेनर की इन्ना नमा खतरनुम कालदत और इन्ना आपस नू नम्है एकजुटता मल मना लगी रई और इन्ना नम्है सरना समाज इन्ना बिखरानुम काला लगी, इन्ना मुंजुरनुम काला लगी। से ले एन बआ चाहोन कि इन्ना सरना समाजर, इन्ना भगतर गही कत्थन इन्ना अम्बा मेना, इन्ना धर्मेस गही खेड्ड मूलिन बरा इन्ना, और धर्मेस चाला आयोन इन्ना याद नना, इन्ना हर दुख निंग्है खतम मनते कालो, इन्ना सुख ही सुख निंगा ख़क्खरा हेरो। और इन्ना मान विश्वास रई तो इन्ना सरना जे कालनर, आर गुस्ते नीम मेना सकदर कि इन्ना सरना काते काते इन्ना एवंदा आलर गे इन्ना सुख ख़क्खरा ले अदिन खुद आ सरना कालोर नीम मेनके और अपने आप नीम सरना टोंका बरआ हेरोर। जय धर्मेस। तो इस वीडियो के माध्यम से एन होरमारिन संदेश और चिआ बेद्दोन का इसन जितना भी सरना भक्तइन करन आरिन एन विशेषकर बआ चाहोन के नीम हूँ कुछ इस प्रकार के मतलब अम्बा नना ताकि नम्है समाज लड़आ लिया। बाकी पहले तो जो मती उती और अन्य जैसे भगत भक्तइन रअनर आर का पहले इस टाइप के उल्टा सीधा नंजर, चलो कोई बात नहीं, जाने अनजाने नंजर। पहें अक्कुन नीम सरना भक्तइन गर हूँ अगर अन्नेम ननोर होले नम्है सरना धरम एकासे बचरो। इसीलिए नम्है सरना धरमन बचबआ गे नमा गे सरना भक्तइन जो रअनर अक्कुन नना लगनर आर गे जरूरी रई कि भक्तइन ती कट्टर के नमा गे भक्त बनना की जरूरत रई। अक्कुन नीम हूँ बेदम डलिया डोलिया एरोर तसे उल्टा सीधा कछनखरोर, लड़ाई झगड़ा नन्तोर, तो फिर कोई फायदा मला। से ले होरमा भक्तनरिन या भगत काम नना लगन होरमारिन चाहोन का सरना समाज नू, सरना धरम नू और सरना जितना भी भक्तन गुट्ठी नना लगन होरमारिन खोजना की कोशिश नना, आपस नू लड़ाई झगड़ा अम्बा नन्ता। बहुत दुख लग्गी, बहुत परेशानी लग्गी और ई सब नन्ते नन्ते नम्है समाज इन्ना कड़दकी रई, एसरा ख़चकी रई, तरह तरह की परेशानी नू कुन मना लग्गी रई और बहुत पहले ती मंजकी रई। निम्है मइय्याँ बहुत ज्यादा विश्वास नन्नर आलर, होरमर विश्वास नन्नर, पूरा समाज विश्वास नन्ने। पहान, पनभरा, महतोर होरमर निंग्है कत्थन मेन्नर, निम्है कत्थन समझरनर। तो नीम इस टाइप ही रास्ता एदा ताकि नमा गे होरमर मिलरार की दव लेखा कालोत, नेकन हूँ डाइन, बिसाही, भूत, प्रेत अम्बा बआ। इन्ना नीम इस टाइप ही बआ कि भाई नीन अरखी ओन्नन अम्बा होले बीमार सेमार मल मनोय। अदके बाद नीन इदिन बआ सकदय कि नीन दव दव ओना मोख़ा। और दूसरर गने दव दव अच्छा से व्यवहार नना, दूसरर मइय्याँ गलती अम्बा एरा, और अरखी झरा अम्बा कमआ, बढ़िया से एड़पा नू साफ सुथरा रआ, कपड़ा गुट्ठी, किचरी डोड्डो गुट्ठी दव दव अत्ता पुन्दरा, इस टाइप की समझाना की कोशिश नना, तब नाम सरना धरम जितना सरना नू बरआलदत आर होरमर मिलरार की दव समाज और दव सरना समाज की निर्माण ननोत। तो ये वीडियो एरू आलरिन होरमारिन और मेनू आलर होरमारिन चाहोन का ई वीडियो एकासे लग्गा लगी और नीम एन्ने लेखा एकासे मदद नना ओंगदर अदिन भी तेंगके ताकि और भी प्रेरणा ख़क्खरो, और प्रेरणा के माध्यम से नाम होरमत दव समाज की निर्माण नना गे होरमत ओन्टा ओन्टा कड़ी बनार की जुड़रोत। दगे तबे निमदम बअर की एंग्है कत्थन मुंजा लगदन। जय धर्मेस।